नया नया ड्राइवर हो हॉर्न में धोई धोई दाबता काहे पुरान ड्राइवर हॉर्न ना दबावे हाँ दे आदमी बाबू तो हॉर्न मिसेला। अरे भाई तो लोग के हटावे कोई रोड सड़क पर से तो हॉर्न दबावे के पड़ी तू नयो दबाई या पुरानो दबाई। हाँ जी तो हमरा ही नहीं खे बुझात ई गाई ई लिखी नया नया ड्राइवर हो बिना क्लचे के गियर लगावत ई सेट करी अच्छा रही थी भाई करबो का जकरा जौने बुझाता वह गीत लिख देता आ जकरा जौने मन मत वह गीत गावे लगता। महाराज अब हई ब्यास जी चैतवा हम ना गाँव नहीं है तो बड़ा यहाँ के भीतरी मन में दुख हो गए लगले हाँ एगो चुटकिला कहे कि क्या तो हम कबो कबो गणियाई ना है डणियाई ले भोजपुरी के मेन भाषा हाँ हम कबो कबो डणियाई ले वह कौनिया है कहनी है ना उतार को बुझा के फेर पड़ल बा ये सब भाषा बोल नहीं खन सकत कहले हैं जे हम कबो कबो डणियाई ले तो हमारा भी गावे से पहले ही कर जवाब दे ले तो गईले ससुरारी अपना सोचले जे भाई सूते बैठे के बड़ा हितई में दिक्कत बा सार ससुर को जुटल हुई श्राद्ध क्रिया रहे। हाँ जी एगो फोल्डिंग खाटी किन ले कहाँ छपरा सहरिया में आ किन के चलले लोग जब कपार पर लेके चले तो पूछे जरे पाहुन खाटी किन ले बड़ो कहले जे हो जातनी ससुरारी सास के क्रिया बा किनला हाँ कतना में तो 300 में आहा जा मरवाई मने तो हमने के भोजपुरी भाषा में मरवाइल कटवाइल ठगा गइल लुटा गइल कुल भाषा है सब जा मरवाइल सोचले जे भाई मरवाइली निकर मने ढेर दाम ले लेबा का आगे बढ़ले जब पहुंच गए मसरख के सोझा तो एगो पहचानी अरे ब्यास जी ई खाटी टंगले जाता नहीं तो जे महाराजेगंज में ससुरारी हो सास के क्रिया में सोचने जे सुते बैठे के दिक्कत हुई पाहुन है खटिया को किलने चली कतना में लेनी है तो घट गए कहले 250 में मरवा कहले जी दादा इहो कहते जे मरवाइल। अब मेन ससुरारी के दुआरी पर जब पहुंचले असार देखलस कहते कि का पाहू खाटी ले ले उतर कतना के तो घट गए कहले जे 150 के आही पाहू मरवाई अइलो तलिंकर मौगी कहते कि आहू तू रोज रोज भूइया मरवाओ तले बरा खाटी पर मरवावे लगल हमनी के भगवान राम के खोजता नहीं जा कि कहाँ बाड़े गायत्री बाबा गवले कि नदिया किनारे मोरे गाँव एक कान्हा खोजले तेरे नदिया किनारे बा हमरो गाँव कान्हा देखले सब सखियन में एगो हम ही सयानी ललिता कुमारी बा हमरो नाम कान्हा देखले ललिता कुमारी बा हमरो नाम कान्हा देखले यही गीतवा पर लिख देले गीत सोनू संगदी पवन सिंह गवले का गवले कि कच कच मारो तारिया हम भजन गाइले कि घट घट में बसे भगवान मन मनया न जान बड़े मनया न जान बड़े भाव से अगर खोजब तो कहीं भेटा जाए
भेटई है भगवान मन अनजान बड़े भाव से भेटई है भगवान अनजान बड़े राजू सिंह लयदारों के लयदार हमें सुरेंद्र भाई लक्ष्मण छपरा के धरती को लयदारी है कमलवास कुंवर अभियंता के प्रोग्राम जहां बा 25 अक्टूबर के ओइजा खातिर इनाम आइल बा भाई लोग के हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा प्रभु जी के कृपा बनल रहो जी नारायण जी के कृपा बन रहो भाई के हाई देखी केहू खोजे तीर्थ व्रत केहू राधा कृष्ण धाम में खोजता के द्वारिका जाता केहू केदारनाथ धाम जाता केहू अवध अयोध्या जाता ना तारा भीतर बाड़े मानव कल्याण करो सब नारायण जी है हमें गायत्री ठाकुर कहले ले कि मैं कोई मंदिर में नहीं गया हूं न मस्जिद में गया हूं न मैं भी बाइबिल पढ़ा हूं न कुरान पढ़ा हूं न मानस पढ़ा हूं मैं केवल मानव का सेवा किया हूं हो सकता है मेरी भी गति हो जाए केहू खोजे तीर्थ व्रत आ केहू तो तपस्या करत आ केहू खोजे करत खानी दान केहू खोजे करत खानी दान सैकड़ों रुपया पुरस्कार देनी प्रमुख जी के बेटा हैं पुत्र हैं डॉक्टर साहब का नैया कहा जी डॉक्टर राजन सिंह जी हार्दिक हार्दिक प्रणाम बा रवा हाथ से जीवन भर जस मिलो अपजस जन मिलो बाकी डॉक्टर ऐसा ईश्वर के रूप हमें कि जस मिलना तले कुछ गड़बड़ हो जाए तले अपजस मिल जाए हे जस मिलो जीवन में अपजस जन मिलो हाई देखी तो देखी बाल खोजे रनवा में अरावनो मरनवा में बालियों खोजले पड़े रावणों खोजले पड़े कब तो नारदी विधा की गाय की का हो जो गीत गावत रहो करे अच्छे अच्छे समझावो बाल खोजले जब छाती में बांध लागल तो बाल कहले जे कारण कौन नाथ मोहि मारा अमाय बैरी सुगरी वही प्यारा आखिर गलती हम का कोई नहीं हमरा रोवट तो कबो ठेका ठेकी ना हो तो आखिर मारे के कारण का हो भगवान राम कहले जे बा कारण कहले जे बताई कारण अनुज बधु भगिनी सुतनारी सुन सठे कन्या समाचारी इन्हीं को दृष्टि बिलो कहीं जोई तास बधे कुछ दोष न होई कहले जे ना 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 ई कानून रवा खातिर हो हम मानव हैं ये कानून मानव
हम मानव ना हई, हम जानवर हई। इराउर कानून हमारा पर लागू ना हुई। रबा भवई भसुर के नाता मनुष्य में होला। हम जानवर हई, हम बानर हई, ये कानून हमरा पर लागू ना हुई। तब भगवान कहले जे हो अचल करहु तन राखहु प्राणा, तब बाल कहा सुन कृपा निधाना। जन्म जन्म मुनि जतन कराही, अंत राम कहीं आवत नाही। अब हमारे मान जानवर के तन से छुटकारा मिल जाओ। हमारा सामने रोवा खड़ा हो गई नी, हम यही जे तौर गइल बानी। अब हमरा के ना चाहे। रावणो कहले बड़े कि हम वही दिन जान गई नी, हम वही दिन जान गई नी जब खर दूषण मौसम बलवंता। हमारे भाई हमारा से बरियारा रहले सब, आ जब मरा गईले सब तो हम जान गए कि नर ना हवे, नारायण हवे। तो जब नारायण हम जान गए, बाकी भाई के मरवा के अब युद्ध विराम ना करती, कहनी कि अब खानदान भर के तारे दो कैसे। तो बाल खोजे रनवा में, रावणो मरनवा में। अरे लागो जब ढोढ़िए में बाल समय डिले नहीं करे के म्यूजिक कम कर दो। देखिए अध्यात्म में बहुत बहुत कुछ रहस्य छिपल बा। नरेंद्र बाबा, हाँ जी, नगेंद्र बाबा भले आज कथाकार के लोग कथा सुनता है, 1 करोड़ खर्चा करके। हमनिए के कहल का बतिया कथाकारों लोग कहता, बाकी हमन के वैल्यूएशन कम हो गई बा, वो लोग के वैल्यूएशन ज्यादा बा। रवाराजन जी महाराज के 2029 में समय लेनी है कहाँ है रवा, उनका के वही नजर से देखो तनी जी कथा के वाचक हवे। हमहू कथावा गाइले, हम ही ना गाइले, तमाम नारदी विधा के गायक गावे लो, बाकी रवा उनका के दूसरा किस्म से सोचता नहीं, उनका के दूसरा नजर से देखो तनी। महाराज बात ये बा, हमार निमन का कहल का केहू सुने में तैयार नहीं के भागे लगता। अब उनकर कहल का लोग सुनता कहाँ है, उनका के लोग भगवान जानता, राम जानता, हमनी के लोग रावण समझ गइल बा। गणिका खोजली सुगवा में, अद्रौपदी खोजली लुगवा में, सेवरी खोजली जंगल सुनसान। बाबा के लिखल गीत था, कौन गिरी? सुधाकर गिरी। तो गिरी खोजले भजन में, असुरेंद्र खोजी है गजन में। जब खट पर हो जाए हैं तो यही खोजी है कुंवर वो खोजलस करत खानी गान।